तेणु सीएम किसान रो तृतीय किस्ती पाइथिबा एवं विशेष करी अर्बान बॉडी की माननीय मुख्यमंत्री एको संपृक्त करिथिबा सेति पई धन्यवाद। एवं आउ गोटे कथा अनुरोध करबी मंत्री महोदय को जरिया रे जे 30 तारिख जे रजिस्ट्रेशन थिला आमे 800 टका देले धानर सहायता मूल्य 800 टका देले एभली पदक्षेप भारत वर्ष रे कोठे नै ओडिसा रे हैला किंतु काली ठारू हठात 25 तारिख दिन राति 12टा बेले से साइट को बंद कर दिया गला रजिस्ट्रेशन जो गत काली आमको लोक कंटिन्यूअस प्रोसेस रे कंप्लेन करी चली जंती एवं गत काली मु सप्लाई मिनिस्टर को लिखित आकार जणाई जे हम जगतसिंहपुर केवल धान ऊपर निर्भर करे हमर आहुरी शताधिक लोक हजार हजार लोक रहि जाय हमको 2-3 दिन समय दियंतु आपण तो 30 तारिख जाय रखिथिले 25 तारिख बंद करतले हमको 2-3 दिन समय दियंतु हमर जेति रजिस्ट्रेशन हम बाकी रहिछि हेजिवो जा फल रे लोक मान उपकृत होबे नले किछि असाधु व्यवसायी उपकृत होइछन्ति जो माने वास्तव क्षेत्र रे जांतु ग्राउंड जीरो जो जगह रे रजिस्ट्रेशन होछि जो आपनकर मंडी रे आपन जदि मंडी बुलिबे देखिबे सेठी को भली भाबे साधारण चाषी को उपेक्षा करा जाउछि। बहुत मु धन्यवाद देबी हमर सब कलेक्टर महोदय को जे कि गत सेशन ने 2टी मंडी के सस्पेंड करथिले 3टी मंडी की आपनकर आनिकरी एडजस्ट करथिले जॉइन करथिले तेणु तांका पदक्षेप पई धन्यवाद। एवं मु अनुरोध करिबी संपत स्वाई महोदय को जे मंत्री को सहित कथावार्ता हिकरी मु सीएम ऑफिस की मध्य लिखि के देछि गत काली थर सारिछि आपन को अनुरोध जे आपन इमीडिएट टिके एठी प्रोग्राम सरले मंत्री को सहित कथा होंतु हमर ओडिसा पई खाली जगतसिंहपुर पई न ओडिसा पई आ 2-3 दिन समय बढ़ाई दंतु तांको निज कथा निजे रखंतु 30 तारिख जे कहितले आज 27 हेछि 28 29 30 आ 3 दिन रखि देले सरकारकर मान महत्व सम्मान सब रहिबो प्राधान्य रहिबो दरकार सरकारकर आज कोटी कोटी टका सरकार दैछन्ती आ 3 दिन पई आ किछि खर्च हो सेतरे आपनकर अछि भी कैबिनेट मध्ये अछि दिन 2 दिन भीतर आपन सेतरे कथा अमरेंद्र दास को पुष्पगुच्छ दे स्वागत करिया पई सर ठीक है सर ठीक है सर को मु अनुरोध करबी सर तांकर वक्तव्य प्रदान एवं नुआखाई पूर्व कृषक भाई मान को आम सरकार तरफ तृतीय किस्ती रखी ये अवसर में आम सहित अच्छा राज्य सरकार मंत्री श्री संपत चंद्र स्वाई महोदय शिल्प एवं दक्षता विकास जड़े युव सुलभ व्यक्तित्व सब बेले हस हस मुह एवं कार्यदक्षतार परिचय ये वर्षे 2 मास भितर से देखी सारे विभिन्न शिल्प प्रवासी भारतीय मानक आनी एवं फॉरेन इन्वेस्टमेंट आनी आम जगतसिंहपुर एवं ओडिशा विभिन्न जगह विशेषकर एवं मासे तले खोर्धा गोटे इंडस्ट्रियल हब कर जो कि 30,000 सीधा सड़क युवक युवती नियुक्ति पाइबे एवं सिंगापुर एवं पारादीप ओडिशा को लेकिन गोटे शिल्प कॉरिडोर कर जो कि 2 लाख कोटी टंकार निवेश होगा जाऊँगी तेणु आम जगतसिंहपुर गर्व आम राज्य एवं राज्य सरकार गर्व आमर सांसद विभू प्रसाद तराई महोदय ये उपस्थित अच्छा जिला परिषद अध्यक्ष श्री मनोज भोई महोदय एवं पौर परिषद अध्यक्षा अर्चना सिंह महोदय आमर सब कलेक्टर महोदय एवं चीफ डिस्ट्रिक्ट एग्रीकल्चर ऑफिसर एवं समस्त अधिकारीकृत सम्मुख उपस्थित आम ये अंचल गुरुजन मान मोर नमस्कार चाषी भाई मान स्वागत करुच्ची आज तृतीय किस्ती दि जाऊँगी मुझे रिपीट करेंगे नहीं कारण किसी समय परे परे आमर मुख्यमंत्री लोकंकर मुख्यमंत्री अभिभाषण देवे एवं आपणकर प्रिय नेता एवं ये अंचल मंत्री से अभिभाषण मुख्य अतिथि भाव में रखिए आम आज जगतसिंहपुर आम निर्वाचन मंडली 22,104 जन आज 2,000 लेखाएं किस्ती पाँच सीएम किसान माध्यम एवं ओडिशा 51 लाख कृषक माने पाखापाखि 1,041 कोटी टंकार सहायता पाँच एवं आम जगतसिंहपुर जिले में 1,64,048 जन आज ये सुविधा पाइबे
ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ମୁଁ ଗୋଟିଏ କଥାକୁ ଆସିବି, ସହରାଞ୍ଚଳରେ ଚାଷୀ ମାନଙ୍କୁ କେହି ଗୁରୁତ୍ୱ ଦେଉନଥିଲେ। ଏ କିସ୍ତି ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା, ଏ କିସ୍ତି 17-18 ମସିହାରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା, କିନ୍ତୁ ପୂର୍ବ ସରକାରରେ ଗ୍ରାମାଞ୍ଚଳ ବ୍ଲକ ପ୍ରତି ଥିଲା, କିନ୍ତୁ ଅର୍ବାନ ବଢିକି ସେମାନେ ଚାଷୀ ମାନଙ୍କୁ ଗଣୁନଥିଲେ, କୃଷକ ମାନଙ୍କୁ ସହାୟତା ମିଳୁନଥିଲା। ଯଦି ଆମ ଜଗତସିଂହପୁର କଥା ଧରାଯାଏ, ଆମ ଜଗତସିଂହପୁର ମ୍ୟୁନିସିପାଲିଟିରେ କେବଳ କୃଷି ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି ଏବଂ ଜଗତସିଂହପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀଟି କେବଳ କୃଷି ଉପରେ ନିର୍ଭର କରନ୍ତି। ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ ଲୋକ 90% ଲୋକ ଏବଂ ଶିକ୍ଷିତ ଲୋକମାନେ ଯେ ଚାକିରି ଏବଂ ଛୋଟ ବ୍ୟବସାୟୀ, କ୍ଷୁଦ୍ର ବ୍ୟବସାୟୀ, ଉଠା ଦୋକାନୀ ଆଦି ଉପରେ ନିର୍ଭର କରି ଚଳନ୍ତି। ଏବଂ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟିରେ ଯେଉଁମାନେ ରହିଲେ କୃଷକ ମାନେ, ସେମିତି ଆମର ଏ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟିରେ କାହାରି ବି ଏମିତି 15-20 ଏକର, 100 ଏକର, 200 ଏକର ଜାଗା ନାହିଁ, ସବୁ କ୍ଷୁଦ୍ର ଚାଷୀ। ଏବଂ ଆମ ବ୍ଲକରେ ପ୍ରସନ୍ନ ସ୍ୱାଇଁ, ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ବୋଧେ ତାଙ୍କରି 50 ଏକର ଖଣ୍ଡେ ଜମି ଅଛି, ନହେଲେ ଆଉ କାହାର ନାହିଁ। ବଡ଼ ଚାଷୀ କେହି ନାହାନ୍ତି, ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 4 ଏକର, 2 ଏକର, 5 ଏକର, 10 ଏକର। ତେଣୁ ଏ ଅର୍ବାନ ବଢିକି ଆମର ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟିର ସରକାର, ଲୋକଙ୍କର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀଯୁକ୍ତ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ମହୋଦୟ ଏନ୍ଏସି ଏବଂ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି ଏବଂ କର୍ପୋରେସନକୁ ନେଇଥିବାରୁ ମୁଁ ତାଙ୍କ ପାଖରେ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରୁଛି, ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି ଯେ ଯେଉଁମାନେ ଅର୍ବାନ ବଡିରେ ରହିକରି କୃଷି କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ନିର୍ଭର କରି ଚଳନ୍ତି, ତାଙ୍କୁ ସେ ଗୁରୁତ୍ୱର ସହିତ ବିଚାର କରିଛନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କୁ ସହାୟତା ଦେଇଛନ୍ତି। এই କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହିତ କଥା ହେଉଥିଲି, ମୁଁ କହିଲି ଆପଣଙ୍କର ତ ଶିଳ୍ପ ଅଛି, ଲୋକମାନେ ଶିଳ୍ପ ଉପରେ ଡାଇରେକ୍ଟ ଇନଡାଇରେକ୍ଟ ରୋଜଗାର ଅଛି, ସିଧାସଳଖ ନିଯୁକ୍ତି ବି ପାଉଛନ୍ତି ଏବଂ ଇନଡାଇରେକ୍ଟ ୱେରେ କିଏ କଳକାରଖାନା ଛୋଟ ଛୋଟ ଆନସିଲାରୀ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି କରିଛନ୍ତି, ଗାଡ଼ି ଯାହାନ ଆପଣଙ୍କର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମୋଟର ଭେହିକିଲ ଲାଗିଛି, ଆନୁଷଙ୍ଗିକ ହୋଟେଲ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି। ଲୋକ ଯେହେତୁ କ୍ରାଉଡେଡ ଏରିଆ, ଆପଣଙ୍କର ରୋଜଗାର ମାନେ ଅସୁବିଧା କିଛି ନାହିଁ। ଏବଂ ମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ ଆମର ସେଠି ଅଧିକା ପନିପରିବା ଚାଷ ହେଉଥିଲା, ଆପଣଙ୍କର ସେପଟେ ବହୁତ ପନିପରିବା ଚାଷ ହୁଏ, ହେଲେ ପନିପରିବା ନୁହେଁ, ଆପଣଙ୍କର ସେଠି ମୀନ ଅଛି, ପାନ ମଧ୍ୟ ଅଛି। କିନ୍ତୁ ଜଗତସିଂହପୁରରେ ଆମର ଧାନ ଛାଡ଼ିଦେଲେ ନା ପାନ ଅଛି ନା ମୀନ ଅଛି। ମୀନ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ବହୁତ କମ ଚାଷ ହଉଛି, ବହୁତ କମ, ହାତ ଗଣତି ଲୋକ ଏଇ ଛୋଟ ପୋଖରୀ ସରକାରୀ ସହାୟତାରେ କରୁଛନ୍ତି, ନହେଲେ ତା ଅପେକ୍ଷା ବରଂ ବେଶୀ ପୋଲ୍ଟ୍ରି କୁକୁଡ଼ା ଚାଷ ଆମର ଏଠି ଅଧିକା ଅଛି। କିନ୍ତୁ ଏଇ ଭିତରେ ମୁଁ ମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟକୁ ମାନେ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରୁଛି। ଦକ୍ଷତା ବିକାଶ ମାଧ୍ୟମରେ ସେ ଆମର ଏଇ ଜଗତସିଂହପୁରରେ ଗୋଟେ କେନ୍ଦ୍ର ଖୋଲିଛନ୍ତି ଏସବିଏମ୍ କଲେଜରେ, ତାଙ୍କୁ ଯେତେ ଧନ୍ୟବାଦ ଦେଲେ କମ ହବ। ଆମ ପିଲାମାନେ ଦକ୍ଷ ହେବେ। ଆମେ ଆଗରୁ ସବୁବେଳେ ଚିତ୍କାର କରୁଥିଲି, ମୁଁ ମଧ୍ୟ ଚିତ୍କାର କରୁଥିଲି, କାହିଁକି ଆମର ସିଏସ୍ଆର୍ ଫଣ୍ଡ ଆସୁନାହିଁ, କାହିଁକି ଆମ ଅଞ୍ଚଳର ଲୋକ ପାରାଦୀପରେ ନିଯୁକ୍ତି ପାଉନାହାନ୍ତି। ନିଯୁକ୍ତି ନ ପାଇବାର କାରଣ ଆମେ କୁଶଳୀ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିନଥିଲୁ। ଆମେ ଟ୍ରେଣ୍ଡ ନୁହଁ, ଆମେ ସ୍କିଲ୍ ଲେବରର ନୁହେଁ। ଗୋଟେ ଇଣ୍ଡଷ୍ଟ୍ରି କି ଚଳେଇବା ପାଇଁ ଯୋଉ ଲେବର ଯୋଉ ସ୍କିଲ୍ ଦରକାର ଆମ ପାଖରେ ନଥିଲା। ତେଣୁ ଆମେ ଯେହେତୁ ସ୍କିଲ୍ ଲେବର ନୁହେଁ, ଆମେ ସେଥିପାଇଁ ପାଉନଥିଲୁ। ମୁଁ ମୋର ସାନ ଭାଇ ତଥା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି, କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବି। ସେ 3ଟି ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ସେଣ୍ଟର ଏଠି ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଖୋଲିଛନ୍ତି, ଗୋଟେ ପାରାଦୀପରେ, ଗୋଟେ କୁଜଙ୍ଗରେ ହେବାକୁ ଯାଉଛି, ଜଗତସିଂହପୁରରେ ଖୋଲି ସାରିଲାଣି। ଏବଂ ଏହି ନିକଟ ଅତୀତରେ ଆପଣଙ୍କ ସ୍କିଲ୍ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଜରିଆରେ ଆପଣଙ୍କର 135 ଜଣ ଏଠି ନିଯୁକ୍ତି ପତ୍ର ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି। ଆପଣଙ୍କର ଏ ବିଭାଗକୁ ମୁଁ ନିଜେ ହାତରେ ବାଣ୍ଟିଛି ଆପଣଙ୍କର ଲେବର ଅଫିସରେ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କର ଏ ପ୍ରଶଂସନୀୟ ଉଦ୍ୟମ ଏଇଭଳି ଭାବରେ ଜାରି ରହୁ, ଜଗତସିଂହପୁର ପାଇଁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଦୃଷ୍ଟି ରହୁ। ଆପଣ ମୋର ଗୋଟିଏ ଖାଲି ଅନୁରୋଧ ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ ମୁଁ କୃତଜ୍ଞତା ଜ୍ଞାପନ କରିବି, ଆମ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ହେଡକ୍ୱାର୍ଟର ହସ୍ପିଟାଲ ପାଇଁ ମୁଁ ଭାଇକି ଅନୁରୋଧ କରିଥିଲି, ସାନ ଭାଇକି, ଯେ ଆମର ଏଠି ଏଣ୍ଡୋସ୍କୋପି ନାହିଁ, ଅଲ୍ଟ୍ରାସାଉଣ୍ଡ କେବଳ ଗାଇନିଂ ପେସେଣ୍ଟ ପାଇଁ ବହୁ ବ୍ୟବସ୍ଥା, ଆଇସିୟୁ ହଉଛି ଅଚଳ ଅବସ୍ଥାରେ ଅଛି। ଏ ସବୁ ପାଇଁ ଆମର କିଛି ଇକ୍ୱିପମେଣ୍ଟ ଦରକାର। ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କହିଲେ ତମେ ଲେଖିକି ଦିଅ, ମୁଁ ସାଂସନ କରିଦେବି। କୋଟିଏ 72 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଇକ୍ୱିପମେଣ୍ଟ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ହେଡକ୍ୱାର୍ଟର ହସ୍ପିଟାଲକୁ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ, ଜେଏସଡବ୍ଲ୍ୟୁ ମାଧ୍ୟମରେ ସାଂସନ ହେଇସାରିଛି। ଖୁବ ଶୀଘ୍ର ଆସି ଜିନିଷ ପହଞ୍ଚିବ, ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦଉଛି। ଏବଂ ଆଉ ଯୋଉ ରହିଲା ଆମର ସିଏସସି ପିଏସସି, ଏ ଗୋଟିଏ କମ୍ପାନୀ ଦେଇଛି ଏବଂ ସିଏସ୍ଆର୍ ଫଣ୍ଡର କୋଭଳି ଭାବରେ ଆଗକୁ ଆସୁନଥିଲା। ଆମର ମୁଁ ମାଗିଥିଲି ଗୋଟେ ଆସେମ୍ବଲି, 5 ବର୍ଷରେ ଜଗତସିଂହପୁରକୁ 60-70 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଜମା ଆସିଥିଲା, କିନ୍ତୁ ମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟ ଗୋଟିଏ ବର୍ଷରେ ପ୍ରଥମ ଇନିସିଏଟିଭ ଷ୍ଟେଟରେ ଜଗତସିଂହପୁର ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ କି ହେଡକ୍ୱାର୍ଟର ହସ୍ପିଟାଲକୁ ଗୋଟିଏ 72 ଲକ୍ଷ ଟଙ୍କାର ଇକ୍ୱିପମେଣ୍ଟ ଦେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଆ ପରବର୍ତ୍ତୀ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ସବୁ ସିଏସସି ପିଏସସି କୁ ଆମର ଯୋଡ଼େ ସିଏସସି ଅଛି,
नाउगार गोटे मंडासिया गोटे और आनुषंगिक जेते पीएससी अछि जहा आवश्यकता जोगे देवा में प्रतिश्रुति देछन तांको सेति पई धन्यवाद। एवं आज मु टॉपिक बाहर को चली गेली मंत्री महोदय को सहायता पई एवं सीएम किसान रो तृतीय किस्ती पाइथिबा एवं विशेष करी अर्बान बॉडी की माननीय मुख्यमंत्री एको संपृक्त करिथिबा सेति पई धन्यवाद। एवं आउ गोटे कथा अनुरोध करबी मंत्री महोदय को जरिया रे जे 30 तारिख जाय रजिस्ट्रेशन थिला आमे 800 टका देले धानर सहायता मूल्य 800 टका देले एभली पदक्षेप भारत वर्ष रे कोठे नै ओडिसा रे किंतु काली ठारू हठात 25 तारिख दिन राति 12टा बेले से साइट को बंद कर दिया गला रजिस्ट्रेशन जो गत काली ठारू हमको लोक कंटिन्यूअस प्रोसेस रे कंप्लेन करि चली जंती एवं गत काली मध्य मु सप्लाई मिनिस्टर को लिखित आकार जणाइछि जे हम जगतसिंहपुर केवल धान ऊपर निर्भर करे हमर आहुरी शताधिक लोक हजार हजार लोक रहि जाइछन हमको 2-3 दिन समय दियंतु आपण तो 30 तारिख जाय रखिथिले 25 तारिख बंद कर देले हमको 2-3 दिन समय दियंतु हमर जेति कि रजिस्ट्रेशन हम बाकी रहिछि हेइ जिवो जा फल रे लोक मान उपकृत होबे नले किछि असाधु व्यवसायी उपकृत होइछन जो माने वास्तव क्षेत्र रे जांतु ग्राउंड जीरो जो जगह रे रजिस्ट्रेशन होची जो आपनकर मंडी रे आपन जदि मंडी बुलिबे देखिबे सेठी को भली भाबे साधारण चाषी को उपेक्षा करा जाउची बहुत मु धन्यवाद देबी हमर सब कलेक्टर महोदय को जे कि गत सेशन ने दुईटी मंडी के सस्पेंड करथिले तीनोटी मंडी की आपनकर आनी के एडजस्ट करथिले जॉइंट करथिले जो तांका पदक्षेप पई धन्यवाद। एवं मु अनुरोध करिबी संपत स्वाई महोदय को जे मंत्री को सहित कथावार्ता हिकरी मु सीएम ऑफिस की मध्य लिखि के देछि गत काली थर सारिछि आपन को अनुरोध जे आपन इमीडिएट टिके एठी प्रोग्राम सरले मंत्री को सहित कथा होंतु हमर ओडिसा पई खाली जगतसिंहपुर पई नो ओडिसा पई आ 2-3 दिन समय बढ़ै दंतु तांको निज कथा निजे रखंतु 30 तारिख जाई कहितले आज 27 हेछि 28 29 30 आ 3 दिन रखि देले सरकारଙ୍କର मान महत्व सम्मान सब रहिबो प्राधान्य रहिबो दरकार सरकारଙ୍କର आज कोटी कोटी टका सरकार दैछंती आउ 3 दिन पई आउ किछि खर्च हो सेतरे आपनकर अछि भी कैबिनेट मध्ये अछि दिन 2 दिन भीतर आपन सेतरे कथा होता है। समस्त को धन्यवाद। जय जगन्नाथ। बंदे उत्कल।